जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं किरण वर्मा। छत्तीसगढ़ म विधानसभा चुनाव के दूसरा चरण के तहत 70 विधानसभा क्षेत्र म आज कुछ एक छुटपुट घटना ला छोड़ के मतदान शांतिपूर्ण अउ निष्पक्ष संपन्न होइस। ताजा जानकारी के अनुसार संझा 5 बजे तक करीबन 68 प्रतिशत मतदान दर्ज करे गे हे। सबले जादा 82 प्रतिशत मतदान कुरूद म अउ सबले कम 52 प्रतिशत रायपुर दक्षिण म दर्ज करे गे हे। एमन आखिरी आंकड़ा नइ हरय, एमा बदलाव हो सकत हे। दूसर चरण म 130 महिला अउ एक तृतीय लिंग समेत कुल 958 उम्मीदवार चुनाव मैदान म हे। एमा प्रमुख रूप ले मुख्यमंत्री भूपेश बघेल, विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत, उप मुख्यमंत्री टीएस सिंहदेव, भाजपा के प्रदेश अध्यक्ष अरुण साव, नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल अउ केंद्रीय राज्य मंत्री रेणुका सिंह भरतपुर सोनहत ले, सांसद गोमती साय पत्थलगांव ले अउ पाटन ले सांसद विजय बघेल घलो शामिल हें। ए जम्मो मन के भाग आज ईवीएम म बंद होगे। मतदान बर प्रदेश म कुल 18,833 मतदान केंद्र बनाए गे हे। उहें, चुनाव संपन्न कराए बर 90,272 कर्मी मन के ड्यूटी लगाए गे रिहिस। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन अउ प्रथम महिला सुप्रभा हरिचंदन ह सिविल लाइंस के सिहावा भवन म बनाए गे आदर्श मतदान केंद्र पहुंच के अपन मताधिकार के प्रयोग करिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह पाटन विधानसभा क्षेत्र के कुरुदडीह म बनाए गे मतदान केंद्र म मतदान करिन। कोरिया जिला के भरतपुर सोनहत विधानसभा क्षेत्र के तीन ठिन मतदान केंद्र म शत प्रतिशत मतदान होए के जानकारी मिले हे। रायगढ़ म पुसौर के ग्राम लोहाखान निवासी 107 साल के माधव मेहर अउ महासमुंद के खल्लारी विधानसभा क्षेत्र म 101 बछर के महिला केशर जैन ह मतदान केंद्र पहुंच के मतदान करिन। राज्य म नवा युवा मतदाता मन म मतदान ल लेके बड़ उत्साह देखे गिस। ओमन हैप्पी वोटिंग करके सेल्फी घलो लिन। बालोद जिला मुख्यालय के आमापारा म बनाए गे मतदान केंद्र म मतदान पहुंचे बर पेमेश्वरी साहू अउ नवा युवा मतदाता आर्यन यदु के तिलक लगा के स्वागत करे गिस। अउ गरियाबंद जिला म माओवादी मन डहार ले करे गे विस्फोट म आईटीबीपी के एक जवान शहीद होगे। ए रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।